रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा प्रेमी दोस्तों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। तो दोस्तों, जो चैनल माते नया सदस्य हो, बे चैनल ने सब्सक्राइब करजो सा। और आपरो एक एक सब्सक्राइब हूँ हुकम मने बहुत ही कीमती मदद मिले। इण वास्ते आप लोग बहुत ही समझदार हो, ज़्यादा कहणा रो काम नहीं है। और ज़्यादा हूँ ज़्यादा वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। और दोस्तों, आज एक एड़ी ज्ञान री बात सुणाऊँ आपने कि देखो, आदमी ने हमेशा ही हर बात री समझ राखणी, धैर्य राखणो। और कह नी कि भाई, गुरु बिना आदमी ने ज्ञान नहीं मिलिया करे। और जब तक आदमी अनजाण वे, तो कह आंधो और अनजाण बराबर हुया करे। पण अगर आदमी ने उण बात रो ज्ञान हो जा और फेर उण बात रे मायने आदमी गलती करे नी, तो वो अनजाण नी बाजिया करे। और जो भी अपनी खानदानी परंपरा, कुल मर्यादा है, तो हमेशा ही जो अपने हिंदू सनातन धर्म इण हिंदुस्तान रे मायने अपनी जो खानदानी कुल मर्यादा है, परंपरा है, तो बिने कदे ही नी तोड़नी। तो दोस्तों, एक आ बूढ़िया बडेरा कनू, मायता कनू बात सुणियोड़ी है, जकी मैं आपरे सामी पेश करूं। अगर इणमें कोई भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सभी लोगों क्षमा चाहूं सा। और सुणो अब आपरे सामी आ एक अच्छी ज्ञान री बात। अब अठीनू कांई हुयो है मुलेश जी, के एक समय री बात है जको एक नगरी रे मायने एक राजा साहब विराजमान हो गया है। अब कह नी, तप बिना मिले नहीं राज, भाग बिना मिले नहीं सज्जन। पहले बोरो अच्छो पुण्य कार्य करियोड़ो होवे मुलेश जी, जणा राज मिले, अर बाकी है जको मिले कोई नहीं। और अच्छा भाग वे जणा बढ़िया अच्छो सैण सजन आदमी रो मिलाप हुए। हाँ सा। और हरेक कार्य रे मांई कोई काम काज हूँ जावे तो अच्छा किस्मत वे तो अच्छो आदमी मिले। अर ई बारे कोई विदेश में कमावणे जावे, अर उण जगह जे बुरा आदमी न ठगन कपटी मिलगा वे, तो उण आदमी रे पार होणो मुश्किल हो जावे। अब है जको राजा नगरी रे मायने राज करे तो राजा ही बहुत ही अनजान रियोड़ा। हाँ सा। और आदमी कहे कि भाई आपां जो मनुष्य देहधारी हां तो प्रथम गुरु तो जन्म रा दाता माता पिता हुया करे। हाँ सा। और दूसरे नंबर मुलेश जी गुरु कुण वे के शिक्षा गुरु मास्टर जी। हाँ सा। तो एक वो बच्चो बिने उठणो, बैठणो, बोलणो, चालणो, कोई चीज रो नॉलेज नी वे। हाँ सा। अर उणी बच्चे ने कलेक्टर बण जा, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री बण जा, वो गुरुजी कनू शिक्षा लेवे अर अच्छी पढ़ाई करे, तो वो बहुत ही विद्वान बण जावे। अब मुलेश जी राजा मन में विचार करियो रे भाई कामदारां ने केवां, अर अपणे नगरी रे पासे ही एक बहुत ही अच्छो बाजीगर नट नटनी रेवे। हाँ सा। अर कांई वो बरत माते है जको चढ़न बा नटनी नाचे। हाँ सा। अर वो नट है जको बा ढोलकी बजावे, अर पूरी दुनिया देखती रह जावे, एड़ी वो कमाल बतावे। हाँ सा। अब राजा साहब आपरे कामदारां ने कह बताई, कह नी राज कारखाना मुलेश जी उठे कांई कमी। हाँ सा। हाथों हाथ दो कामदार घोड़ा ले परा, अर पासे 4 कोस दूर एक गांव हो, बिण जगह हूँ जाय, अर बिने नट और नटनी ने बुलान लेन आय गया है। अब राजा रे गढ़ रे मांई बीचे वो चौक चौगान वे नी, उण जागा भाई राजा रो गढ़ वे, उठे पछे कांई कमी वे। हाँ सा। अब उण चौगान रे मायने बढ़िया बे बांस बीजा रोप, अर वो नट है जको आपरी बे डोरियां बांधी है। हाँ सा। अर ओ तो आपरे खेल मांडण री तैयारी कर ली है। अब मुलेश जी, सब लोगां ने पतो चालियो न राजा कई आसे पासे आपरा हाली मुस्ती कामदार हा, बाने तो सबां ने है जको निमंत्रण दिराय दियो है। अब सारा ही लोग है जको वो उण बाजीगर रो खेल देखणे वास्ते आन बैठा है। हाँ सा। अब मुलेश जी, वो बाजीगर खेल मांडियो है। हाँ सा। तो ओ भी एक यूं हुया करे कि 14 विद्या रे मायने मुलेश जी आ वार्ता भेळी वे है। हाँ सा। तो 14 विद्या कौन सी बताई है कवियां लोकां? हाँ सा। के राग रसायन नृत्य गत, नाचण, नृत्य नांव नाचणे केवे। हाँ। और बिने ढोलक और तबले री ताल रे साथ रे मायने वो हाथ और पग उठा नाचणो, आ हरेक रे बस री बात है कोई नहीं। राग रसायन नृत्य गत नटबाजी वेदंग, नट बाजीगर खेल मांडे और बा नटणी बरत माथे चढ़ नाचे, तो हरेक ने जे 1 सेकंड ऊभो रेवणो कह्यो वे, तो ही रहीजे कोई नहीं। राग रसायन नृत्य गत नटबाजी वेदंग, तुरी खेलावण व्याकरण पढ़ण जाणू ज्योतिष अंग। अरे सा। धनुष बाण रथ हाकबो चित चोरी ब्रह्म ज्ञान जल तिरणो धीरज बचन राजा भोज चतुर नर ए 14 विद्या निदान। अरे सा। तो ए पूरी 14 विद्या राजा भोज ने है जको याद होती। हाँ सा। अब अठीनू आपने कहूँ मुलेश जी, अरे वो बाजीगर नट है जको खेल मांडियो है। हाँ सा। जरा देखो, संत महात्मा एक बाणी में ही कहवे, अरे सा। अरे बरत चढ़ी नटणी झूरे, नट वो ढोल बजावे। अरे सुरत लगी उण डोर में, अरे ईश्वर बेड़ो पार लंघावे। अरे सा। तो अब बा नाच गाणो करे, अरे बिने एक हाथ रे मायने बांस री लकड़ी लियोड़ी वे, बिन माथे वो शरीर रो बैलेंस वे है। हाँ सा। पण बिनी सुरत है, जको बा बिन डोर में है के जे बा सुरत चूकी वे तो नीची पड़न भाग जावे। अब अठीनू खेल मांडियो है मुलेश जी बाजीगर। अरे राजा न राजा री नगरी रा जका बुलायोड़ा लोग। अर अठीनू राजा रो एक राजकुमार और एक बढ़िया है जको आई परान राजा रा प्रधान कने बैठ जावे। अब अठीने बायां मायां बैठी, अर सामी राणी सा रो आसण लगाई दियो न। एन राजा रे पासे जको राजा री एक राजकुमारी 20-22 साल री बाई कने आन बैठ गई है। अर राजा देखन बोलिया, रे भाई, अर म्हारा गुरु महाराज अपणे नगरी हूँ बारे, अर बिने भाखरी रे माथे राम कुटिया बणियोड़ी है। हाँ सा। अर हाथों हाथ भाई रथ लेन जावो, जको म्हारे गुरु महाराज ने कहजो के राजा साहब एक बहुत ही अच्छा बाजीगर ने बुलायो है। हाँ सा। अर अच्छो खेल मांडियो है। अर गुरु महाराज आपने जको निमंत्रण दे, अर राजा साहब आपरे कने बुलाया है, आप जल्दी हाल जाओ। गुरु महाराज तो मुलेश जी पछे जको राजा रे आप गुरु हा, शब्द गुरु। हाँ सा। अब बढ़िया है जको गुरु महाराज रे आसण लगायो है, भाग भला ज्यांकर संत पधारे, कर कृपा भव सागर तारे। अरे सा। अब मुलेश जी महात्मा हा घणाई, पण कई दिन है जको बे अनजाणपणा रे मायने कदई ध्यान लगान भगवान री माला प्रेम हूँ फेरी कोई नहीं। अनजाण में रेगा के भाई अजे तो घणा ही बरस बाकी पड़िया है, अर धीरे धीरे नेचूं है जको माला फेरां, अर एक अठी अठी बढ़िया घूमान फिरान हथायां करां। हाँ सा। अर एड़ी के अमाव सडे माला पछी फेर लेवां। अब आपने कहूँ मुलेश जी, राजा साहब रे उण गढ़ रे चौवटे रे न चौगान रे माई बो खेल मंडियोड़ो है। हाँ सा। अब आ नटणी वरत माथे चढ़ियोड़ी नाचे, अरे अठूं यूं करता करता आधी रात होय गई है। आधी रात हुई मुलेश जी, के धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे कई लोग ज्यादा जका नींदाळू हा, बे तो उठ उठ न आपरे घरे जाता रिया है। पण तोई 100-125 छोटा मोटा लोग लुगायां सब बैठा हा। अर बो है जको उण नट रो बो खेल देखे। हाँ सा। अठीनूं मुलेश जी कांई हुयो के उण नट ने थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी बा ढोलक बजावता बजावता अर झेर आवण लाग गई है। अब बा झेर आई अर ढोलक री थोड़ी चाल में बो फर्क पड़ियो अर के एकदम नटणी ने पतो लाग गयो है। अब नटणी ने पतो लागो, अर के नटणी बरत माथे चढ़ियोड़ी नाचे। देखो मुलेश जी, कित्ती एक ज्ञान रूपी बात बताई है। हाँ सा। अब आपरे उण पति ने समझावे, ए पति, आप इत्ता है जको भूल अर ए झेरां मती खावो, अर इने भूलगा तो अपणे ओ खानदानी काम है, अर मैं जे बरत माथूं पड़गी तो अपणे कुल रे दाग लाग जाई। अब देखो मुलेश जी, बा सैन में कांई समझावे। हाँ सा। के घणी गई न थोड़ी रही। अरे सा। हे पतिदेव, आप है जको जिण टाइम में लोग सब भोजन प्रसाद करन आय न बैठा हा खेल देखणे वास्ते। हाँ सा। उण टाइम हूँ आप ढोलक बजावणी शुरू करी, अर अब रात है जको तीन पोर तो रात रा जाता रिया है। हाँ सा। अब एक चौथो पोर बाकी रियो है, अर इणमें 2-3 घड़ी रे मांयने आप खेल रो रस मती गमावो। अरे सा। अर जे हमें आप चौथे पोर में ढोलक बंद करी, तो मैं जको म्हारे सुरत डोर मूं चूकी, तो सीधी नीचे आन पड़ जाऊं। अब वा पति ने सैन में दूहा रूपी समझावे के घणी गई रे थोड़ी रही रे जिण मूं ई छिन छिन जाय। अरे सा। हमें आ रात री है जकी फटाफट फटाफट बीते है। अरे पति, थोड़ी देर आप कुल मर्यादा ने याद कर, अर इण ढोलक रो ठेको बंद मती करजो। हाँ सा। घणी गई रे थोड़ी रही रे जिण मूं छिन छिन जाय। अर उण टेम रे मांयने आ देख न बोली, हे पति, आप है जको ताल भंग मत होवजो र कुल रे दाग लगाय। अरे सा। हे पति, आप ताल है जको चूकण लागा हो, अर ताल चूकां बाद रे मांयने पाछी मेल में आवे कोई नहीं। जणा कह्यो, घणी गई थोड़ी रही जिण मूं छिन छिन जाय, ताल भंग मती करो पिवजी रे कुल रे दाग लगाय। लगाय। अपणे कुल रे दाग लाग जाला, अर आप ताल ने जको भंग मत करो। हाँ सा। तो इणरो मतलब कांई हुयो मुलेश जी, के जो भी आपरो खानदानी परंपरा है और कुल मर्यादा है, तो चाहे आदमी वो, चाहे लुगाई वो, चाहे बच्चो वो, चाहे बच्ची वो, आपरी कदे भी खानदानी मर्यादा है, जके ने तोड़े तो वो हकरो लागे कोई नहीं। अब ओ शब्द कह्यो न केवतां ई राजा रा गुरु संत महात्मा बैठा हा। हाँ सा। अर महात्मा जी रे एकदम ज्ञान रो खटको लाग गयो है। अर महात्मा जी देखन बोलिया, रा, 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 थारी बिड़दाणू, थारी घोड़े री मां रो घर जाय पायलियो कुतियो कादे में बैठ गयो है। और मैं इता साल है जको अनजाणपणा रे मांयने गमाई दिया। अरे रामा, थारे नाम री मने मोड़ी पड़ी पहचान। कई दिन बीतगा बालपणे न म्हारा कई दिन गया अनजान। अरे सा। अर के महात्मा जी रे एकदम खटको लागो, हे भगवान, और देखो आ नटणी कितनी बड़ी बात सुणाई है। हाँ सा। अर मैं तो इतनी उम्र है जको 65-70 साल रो होगो, ई गमाई दी। अर कदी हाचे मनूं पल लगान राम जी रो नाम लियो कोई नहीं। अरे महात्मा जी ने राजा साहब रे दियोड़ी ही, अरे बढ़िया एक सोने रा है जको चदरूं बे मिणिया मंडियोड़ा, ए रुद्राक्ष री माला राजा भेंट करी महाराज ने। हाँ सा। अब बा एक तो सोने री माला अर एक बढ़िया मखमल री कामळ ही गुरु महाराज रे जको बिने नटणी ने भेंट कर दी है। अब राजा साहब है जको हामी बैठा बैठा देखे, सारी दुनिया बैठी बैठी देखे मुलेश जी। अर जिते थोड़ी देर ने राजा रो कंवर मन में विचार करियो। हाँ सा। ए भगवान, मैं आज 4 महीना हुया मन में विचार करूं के म्हारा पिता श्री राजा साहब है जको 68-70 साल रा होगा है। हाँ सा। अर अजे आने मरणो दिन याद नहीं है। अरे सा। अर खुद हीज राजगद्दी माथे बैठा है, अर निजर हूं दिखे नी, कानां हूं हुणीजे नी, पण हाथ मूं है जको चाबियां किणी दे कोय नहीं। जणा मने 4 महीना हुया, मैं विचार करूं या तो आने खाणे पीणे री चीज में कीं मिलाई दूं, जको राजा साहब खत्म होय जावे। अर नहीं तो रात रा सूता रे माथे शस्त्र चलाय अर राजा ने खत्म कर मैं राजगद्दी माथे बैठ जाऊं। अब आ उण राजकुमार रे मन में विचार हो, पण बो नटणी रो दूहो हुणियो, घणी गई रे थोड़ी रही रे, जिण मूं छिन छिन जाय। अरे सा। अर ताल भंग मत करो पिवजी, कुळ रे दाग लगाय। अरे सा। अर वो राजा रो लड़को मन में सोचियो रे, जे मैं एड़ो काम करूं तो म्हारे सात ही पीढ़ी रे दाग लाग जाई। अब 70 साल रे खने तो पिताजी राजा साहब पहुंचिया है। अर हमें किताक साल रही, 2-4 साल हूं है जको राजगद्दी माथे मने बैठाय देई। अर अपणे हाथूं बहुत ही बड़ो अन्याय हो जावतो, पण आ नटणी ओ दूहो कह्यो, जणा म्हारी आंख्यां खुल गई है। अब उण टेम में राजा रो कमर 1.25 लाख रो हीरो बीड़ियोड़ी ने अंगूठी ही। हाँ। बा मूंदड़ी है ज्यूं ज्यूं नटणी ने दान में दे दी है। अब पासे राजकुमारी बैठी 22-23 साल री अवस्था में, अर बा ई दूहो हुणियो। अर उण टेम रे मायने राजकुमारी है जको मन रे मांय विचार करियो है। हाँ सा। के भाई आज 5-6 महीना होगा, अर मैं विचार करूं कि कोई म्हारे जोड़ी रो लड़को होवे। हाँ सा। तो बिने साथ रे मायने मिंदर में जाय ने ब्याव कर लूं। अर पछे दो ही जणा आगे मुल्क में जाता रेवां। अर म्हारा पिताजी मने 23-24 साल री कर दी, पण अजे रिश्तो करणी बात करे कोय नहीं। अब मुलेशी, बा राजकुमारी कह्यो, अगर म्हारे पिता में कोई समझ होती नी, तो मैं 23-24 साल री हुई हूँ। हाँ सा। अर लड़की 18-20 साल री वे उण टेम रे मायने शादी कर और बिने ससुराल भेज देणी चाहिए। अरे सा। और एक नगरी रा राजा होय अर न्याय अन्याय में नी समझे, जणा मैं है जको म्हारे पिताजी रे ही आगे नौकर राखियोड़ो कामदार। हाँ सा। बिने लड़के रे साथे जको बा भागण नो विचार कर लियो है। पण उण नटणी रो दूहो सुणियो मुलेश जी, के घणी गई रे थोड़ी रही रे, जिण मूं छिन छिन जाय। अरे सा। बा देखन मन में विचार करियो के मैं 23-24 साल री तो होगी हूँ। हाँ सा। अब 12 महीना 2 साल हूं बत्तो तो मने लागे कांई रोकी। अर आखिरी में म्हारा पिताजी है जको म्हारो ब्याव कर देई। तो मैं 12 महीना अर 2 साल वास्ते मैं म्हारे खानदानी रे क्यों दाग लगाऊं? अरे सा। अर बा राजी हुई रे, जे आ नटणी दूहो नी केवती, तो कल हुक्रवार रा सुबह बेगी 5:35 माथे मैं तो रवाने होय जावती। अब बा राजकुमारी परसण होई परी, अर नवलखो हार फेरियोड़ो हो जको नटणी ने दान में दे दियो है। अब मुलेश जी, राजा बैठा बैठा विचार करे, आ रा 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 रा। ओ हगळा रे आ बातड़ी जची कांई है? अरे सा। अर महात्मा जी है जको बा सोना रा मणिका आळी माळा दे दी। हाँ सा। अर म्हारो कंवर है जको 1.25 लाख रो मूंदड़ो दे दियो। अरे सा। अर आ बाईसा है जको नवलखो हार दे दियो है। तो अब आने मैं पूछूं, अर जे इण बात रो कारण नी बतायो, अर नी पूछियो तो अपणो सारो खजानो है जो खाली कर देवां। अब राजा साहब देख बोलिया, भाई थोड़ी दूर रुको, है साज बाज थारा बंद करो। अर महात्मा जी ने देख बोलिया, हे गुरु महाराज, आप म्हारा गुरु हो। हाँ सा। और गुरु और माता पिता रे मायने कोई अंतर वे कोय नहीं। अरे गुरु महाराज, आप है जको मैं आपने ओ भेंट दियो, अर 5.25 मोहर रो है जको सोने रो चदर लगाई, अर आपरे माळा रा मैं मिणिया सोने में मंडाई परा, अर आपने भेंट दिया, अर आप इण नटणी ने दान कर दिया हो। तो इण बात रो कांई कारण है? हाँ सा। महात्मा जी देखन बोलिया, रे राजन, मैं हूँ थारो गुरु और थे म्हारा शिष्य बणियोड़ा हो। हाँ सा। तो भाई, एड़ो शिष्य कांई काम रो है? अरे। मैं एक संत महात्मा हूँ, अर भगवान रो नाम लेऊं, माळा फेरूं, अर मने थे एक नाच गाणो देखणे वास्ते बुलायो। हाँ सा। तो मैं तो ओ नाच गाणो देख परो, अर इण नटणी रे माथे मोहित होय गयो हूँ। जणा म्हारे दिमाग में आई के दुनिया रे मायने खेल, तमाशा, नाच गाणा ऐस देखां। हाँ सा। अब आधी रात ढळता आ नटणी दूवो कयो के घणी गई रे थोड़ी रही रे जिण मूं छिन छिन जाय। अरे सा। अर मने याद आई रे भगवान, मैं गृहस्थ ने छोड़ महात्मा बणगो। अरे सा। अर महात्मा बण एड़ा चेला रे कहणा हूँ मैं खेल तमाशा देखने आयो, जणा भाई म्हारो तो कदी मोक्ष हुवे कोई नहीं। जणा आ नटणी दूवो कयो, अर म्हारी आंख्यां खुल गई है। जणा म्हारे कने आ सोने रे चदर हूँ मंडियोड़ी माळा ईज ही, अर जे इण जागा 9 करोड़ रो हार होतो, तो ही मैं तो इने दान कर देवतो। अब आ म्हारी आंख्यां खोल दी, अर अब इणूं आगे मैं तो जाय ने राम कुटिया में बैठन अन्न पाणी त्याग अर सिर्फ राम जी रो नाम लेऊं, जणा बेड़ो पार होई, अर नितरी मैं तो 65 साल है जको अणजाण में गमाय दिया हूँ। तो चलो भाई, गुरु महाराज ने तो ज्ञान होगो। हाँ। पण अब लड़के ने देख बोलिया, राजकुमार, बोलो थे है जको चिटू मूंदड़ो कीकर दियो? अरे सा। ओ देख बोलियो, पिताश्री गुस्सो मत करजो, अर मैं आपने जको राम सभा रे मांय सच्ची सच्ची बात बताई दूं। हाँ सा। आज 4 महीना हुया मैं मन में विचार करूं के म्हारे सीर का साइना जका राजकुमार है, बे राजगद्दी माथे बैठा अन राज संभाले है। हाँ सा। अर मैं 30 साल री अवस्था में होगो, पण अजे म्हारे हारे एक टके री बात है कोई नहीं। तो अब आप 10-20 साल भले जीवो, जिते मैं तो 50-60 साल रो हो जाऊं, पछे राज करणे रो कोई सार रेवे कोई नहीं। जणा मैं राजा साहब पिताश्री आपने मारण रो प्लान बणायो, पण आ नटणी दूवो कियो, घणी गई रे थोड़ी रही जिण मूं छिन छिन जाय। अरे। ताल भंग मत करो पीवजी, कुळ रे दाग लगाय। अरे सा। जणा मैं मन में विचार सोचियो रे, आ नटणी दूवो कयो, ओ म्हारे हिये में बैठगो, अर जे मैं पिताजी ने मारूं, तो म्हारे सात ही पीढ़ी रे दाग लाग जाई। जणा मैं खुश होय, अर आ म्हारे हाथूं अन्याय होतो जको इण दूवे रे कारण रुक गयो ए। अब राजा साहब लड़की ने पूछ्यो मुलेश जी, अर लड़की देखन बोली, पिताजी, मैं ओ नवलखो हार यूं दियो। हाँ सा। के अब आप है जको रोजीना मने देखो ही हो कि भाई म्हारी लड़की 24 साल री होगी है। हाँ सा। तो अब है जको कोई राजकुमार रे साथ रे मायने म्हारो रिश्तो करन परणावणी चाहिए। हाँ सा। अर बाप री कोई आंखियां फूटोड़ी है, अर बेटी 24 साल री है। हाँ सा। अर आज तक थे कोई रिश्ते री बात नी करी, जणा अब मैं आपने नांव तो नी बताऊं, पण आपणी नगरी में ज एक लड़को हो, बिने साथ रे मायने काले सुबह बेगी बेगी मैं रवाने होय जावती। अब वो इण नटणी रो दूवो सुणियो के घणी गई रे थोड़ी रही। जणा पिताजी, मैं मन में विचार करियो के म्हारो पिता साल 2 साल भले मने रोकी, अर पछे म्हारो ब्याव कर। अर जे मैं कंवारी किने लारे भाग न जाऊं तो सात पीढ़ी रे म्हारे दाग लाग जाई। अब मुलेश जी ए बातां सुणी, अर सुणतां ई राजा साहब मूतो जी कामदार खजानची हा। हाँ सा। बाने देखन बोलिया, ओ मुनीम जी, 101 मोहरां लाई परी, अर इण नटणी ने जो इनाम दे। अब 101 मोहरां दी तो नट और नटणी तो दोनों प्रसन्न होय गया है। अब राजा साहब कयो रे भाई, अर आ नटणी इण दूवे हूँ है जको म्हारो अज्ञान दूर कर दियो। अर गुरु महाराज रे उण जागा तो बढ़िया अच्छो एक मंदिर बणाई दां, एक है जको धर्मशाला बणाई। हाँ। अर भाई गुरु महाराज री सेवा में दो कामदार लगाई दां, जको गुरु महाराज ने कदी खेल तमाशा देखणो केवां कोई नहीं। अर अब महाराज ने अच्छो मुहूर्त पूछ परो, अर भाई मैं बूढ़ो हो गयो हूँ, आंखें हूँ दिखे नी, काना हूँ सुणीजे नी, अर म्हारा गोडा काम दे कोई नहीं। तो अब राजकुमार रे बढ़िया चोखो बार देख, अर राजतिलक कर दो, अर फुर्ती हूँ फुर्ती पंडितां ने केवो, जको राजकुमारी बाईसा रो रिश्तो बढ़िया अच्छे ठिकाणे में कर देवो। तो देखो मुलेश जी, बा अज्ञान रूपी बा शिला दूर हुई, जणा राजा है जको आपरे कंवर रे तो राजतिलक कर दियो। हाँ सा। अर लड़की रो बढ़िया अच्छो ठिकाणो कर राजघराणा में, अर बढ़िया अच्छो विधि विधान हूँ बाई रो ब्याव कर दियो है। तो जणा के मुलेश जी के भाई गुरु बिना आदमी ने ज्ञान नी मिले। हाँ सा। और कदे भी आपरी खानदानी कुल मर्यादा हुवे है, बिण मर्यादा ने तोड़े तो बो हकरो लागे कोई नहीं। अब देखो राजा साहब ने बहुत अच्छो ज्ञान हुगो। अर राजा साहब है जको तीरथ व्रत करणा न बढ़िया अच्छो दान पुण्य करणो। हाँ। अर उण दिन हूँ ई राम जी री माळा फेरणी हरू कर दी है। जणा मुलेश जी उण दूहे रो कवियां लोकां कयो के भाई ओ तो हर आदमी माथे ढूके है के जिण टेम में आदमी बालपणो अर जवानी अर धीरे धीरे वृद्ध अवस्था में नी आवे, उणूं पहला राम जी रो नाम लेणो शुरू कर दे। हाँ। तो बिणो बेड़ो पार होय जावे। जद कयो घणी गई रे थोड़ी रही रे जिण मूं छिन छिन जाय। अरे ताल भंग मती करो पीवजी, कुळ रे दाग लगाय। अरे सा। तो मुलेश जी, इण बात रो अर्थ ओ ईज हुवे के भाई आपरी खानदानी जो परंपरा है अर कुल मर्यादा बिने नी तोड़नी, अर जे बिने तोड़े तो कुल रे दाग लाग जावे। तो इण वास्ते इण बात रो अर्थ ओ ईज हुवे के भाई आपरी जकी मान मर्यादा हुवे, हमेशा बिणी रीति रिवाज में रहणो, अर कदई मर्यादा तोड़े तो बो हकरो लागे कोई नहीं। आ बात है जको मुलेश जी श्रोता ने सुणाई आ। हाँ। अर श्रोता ने केड़ी लागी जो कमेंट करन कहीजो सा, और अगर एक दो शब्द री कोई त्रुटि हुवे तो मैं आप सभी लोगों हूँ क्षमा चाहूँ। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। जय हो।